20 ᱥᱮᱯᱴᱮᱢᱵᱚᱨ ᱢᱮᱱᱫᱚ ᱛᱮᱦᱮᱧ ᱵᱷᱟᱨᱚᱛ ᱟᱭᱯᱷᱳᱱ 16 ᱥᱤᱨᱤᱡᱽ ᱨᱮᱱᱟᱜ ᱠᱤᱨᱤᱧ ᱟᱹᱠᱷᱨᱤᱧ ᱮ ᱮᱛᱚᱦᱚᱵ ᱠᱮᱫᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱫᱚ ᱢᱩᱢᱵᱟᱭ BKC Bharat ᱨᱮᱭᱟᱜ ᱮᱯᱮᱞ ᱥᱴᱳᱨ ᱨᱮ ᱧᱮᱞ ᱮᱱᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱫᱚᱠᱟᱱ ᱨᱮ ᱟᱹᱰᱤ ᱜᱟᱱ ᱦᱚᱲᱟᱜ ᱵᱷᱤᱲ ᱧᱮᱞᱚᱜ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮᱛᱟᱜ ᱠᱷᱚᱱ᱾ ᱦᱚᱲ ᱠᱚᱫᱚ ᱟᱭᱯᱷᱳᱱ ᱦᱟᱛᱟᱣ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱨᱟᱹᱥᱠᱟᱹ ᱠᱚ ᱥᱚᱫᱚᱨ ᱮᱫᱟ᱾ ᱢᱤᱫ ᱦᱚᱲᱟᱜ ᱞᱟᱹᱭ, ᱩᱱᱤ ᱫᱚ 21 ᱜᱷᱚᱱᱴᱟ ᱠᱷᱚᱱ ᱞᱟᱭᱤᱱ ᱨᱮᱭ ᱛᱤᱸᱜᱩ ᱟᱠᱟᱱᱟ᱾ ᱦᱚᱞᱟ ᱥᱮᱛᱟᱜ 11ᱴᱟ ᱠᱷᱚᱱ ᱛᱮᱦᱮᱧ ᱥᱮᱛᱟᱜ 8 ᱵᱟᱡᱟᱜ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱩᱱᱤ ᱫᱚ ᱟᱭᱯᱷᱳᱱ ᱠᱤᱨᱤᱧ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱚᱸᱰᱮ ᱛᱤᱸᱜᱩ ᱟᱠᱟᱱᱟᱭ᱾ ᱯᱚᱱᱚᱛ ᱨᱮᱱᱟᱜ ᱫᱷᱟᱱᱵᱟᱫᱽ ᱨᱮᱱᱟᱜ ᱜᱳᱵᱤᱱᱫᱯᱩᱨ ᱨᱮ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ ᱮᱠᱞᱟ ᱧᱟᱢ ᱠᱟᱛᱮ ᱩᱱᱤ ᱦᱚᱴᱚᱜ ᱞᱤᱸᱵᱩᱫ ᱠᱟᱛᱮ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱥᱟᱶᱛᱮ ᱩᱱᱤ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱩᱲᱤ ᱥᱟᱞᱟᱜ ᱱᱟᱦᱟᱪᱟᱨ ᱦᱚᱸ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱᱟ ᱢᱮᱱᱛᱮ ᱜᱮ ᱚᱲᱟᱜ ᱦᱚᱲᱟᱜ ᱟᱨᱳᱯ᱾ ᱵᱟᱰᱟᱭ ᱟᱠᱟᱱᱟ ᱡᱮ ᱩᱱᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱨᱮᱱ ᱜᱚ ᱵᱟᱵᱟ ᱵᱟᱡᱟᱨ ᱠᱟᱹᱢᱤ ᱠᱤᱱ ᱪᱟᱞᱟᱣ ᱞᱮᱱ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱟᱨ ᱩᱱ ᱚᱠᱛᱮ ᱜᱮ ᱩᱱᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱮᱠᱞᱟ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ ᱧᱟᱢ ᱠᱟᱛᱮ ᱩᱱᱤ ᱥᱟᱶ ᱱᱟᱦᱟᱪᱟᱨ ᱠᱚᱨᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱩᱱᱤ ᱠᱚ ᱜᱚᱡ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ ᱠᱤᱪᱷᱩ ᱜᱟᱱ ᱫᱩᱥᱠᱨᱤᱛᱤ᱾ ᱯᱩᱞᱤᱥ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱨᱮ ᱛᱩᱱᱠᱷᱤ ᱛᱚᱞᱟᱥ ᱨᱮᱠᱚ ᱪᱷᱩᱴᱟᱹᱣ ᱟᱠᱟᱱᱟ ᱟᱨ ᱵᱟᱰᱟᱭ ᱟᱠᱟᱱᱟ ᱱᱤᱛ ᱫᱷᱟᱹᱵᱤᱡ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱜᱷᱚᱴᱚᱱ ᱨᱮ ᱥᱟᱛ ᱡᱚᱱ ᱠᱚ ᱟᱨᱮᱥᱴ ᱟᱠᱟᱫ ᱠᱚᱣᱟ᱾ 20 मिनट पर हमको राजेश जी, जो मुखिया हैं वहाँ के, वो रिंग करके बताया कि हमारे यहाँ एक बच्ची की हत्या हो गई है। जी। और आप आकर देखें। इस पर हम लोग सब गए और देखे वहाँ पे। बात यही थी कि बच्ची घर में अकेली थी, पिताजी माताजी दोनों दिहाड़ी मजदूरी करते हैं, वहाँ गए हुए थे। भाई उनका बाहर था। 4:30 बजे शाम में आया तो देखा बाहर से दरवाज़ा लगा हुआ है। जब अंदर गया तो देखा कि बच्ची उनकी नीचे गिरी हुई है बाहर। तो उठा करके लोग ले गया मेडिकल में। मेडिकल में बताया कि नहीं, ये तो नहीं रही है। लेकिन फिर भी इनको लगता है एहसास नहीं हुआ, एक दो जगह और ले गई, उससे लेट हुआ और इन्फॉर्मेशन थोड़ा सा बाद में मिला। और हम लोग इसको प्रॉपर इन्वेस्टिगेट कर रहे हैं। अभी हम लोग पोस्टमार्टम हाउस में आए हैं लेके इनको, ताकि ओपिनियन लिया जा सके। पोस्टमार्टम रिपोर्ट के बाद ही बातें और आएगी। ऐसे एहतियात के तौर पर हम लोगों ने सस्पेक्टेड कुछ लोगों को पूछताछ के लिए हिरासत में लिया। जब नहीं, ये तो अभी हम नहीं कर सकते, ये बता सकते हैं डॉक्टर साहब, देखे हैं उसमें, ये बात सही है, उस पर भी हम लोग अनुसंधान कर रहे हैं। कोई अपरेंट इंजुरी हमको नहीं देखा, सिर्फ और सिर्फ उनके चिन में और नीचे गला पर थोड़ा सा दाग है। जिसका हम लोगों ने इंक्वेस्ट में इस बात की चर्चा। ये तो अभी कंफर्म तब किया जा सकता है, पोस्टमार्टम रिपोर्ट आ जाए।